असांजो वीडियो ॾिसण वारनि खे सभिनी खे जय झूलेलाल। त ही कहानी आहे टिन घरनि जे विच जी चुगलियुनि जी कहानी। हिन कहानी में टे परिवार आहिनि। कहानी जे आखिर में एक शॉकिंग सरप्राइज आहे, त आखिरी तक जरूर ॾिसजो। ही आहे कमला ऐं हिन जी कारी नुंहुं जो पूरो ॾींहुं खलंदी रहंदी आहे। हाणे मिलूं था पा विमला सां। विमला जी थुल्ही नुंहुं। हाणे हिन सां मिलो, ही आहे बसरमल जी कुंवार ऐं उन जी सुंदर तोतली नुंहुं। हेलो कमला। हाँ चालू रख। बसरमल जी ज़ाल खे भी फोन करां। चालू रख, कॉन्फ्रेंस में रखां थी। ठीक है। हाँ भाभी, केड़ा हाल आहिनि? कमला कॉन्फ्रेंस में। हाँ बुधायो। अरे हलो था ना, अॼु शाम जो लाडा आहिनि ने छछूमल बसमल जे धीअ जा लाडा आहिनि। हाँ उन जी धीअ ॿुधियो है वॾे घर में शादी थियसि। हाँ ॾाढे वॾे घर में शादी थियसि। बाक़ी 6 महीना पहिरां मां त ॿुधियो वो ॿिए छोकिरे सां भॼी करे शादी पे करे। तो एड़ो सुठो छोकिरो मिलियोसि हुनखे। हाँ भॼी वई छा? मूंखे त ख़बर ई कोन्हे। त चुगलियूं कंदी कोन आहियां। असांजे सत्संग में मना कंदा आहिनि चुगलियूं न कंदा करो। ठीक है, शाम जो मिलूं लाडन ते ॾेई। अचो पिया न पंहिंजी नुंहुनि खे वठी करे लाडन में। हाँ ईंदासीं। जय झूलेलाल। पितू जी कुंवारे हेॾा अचे। हाँ मम्मी, अॼु शाम जो लाडन में वञणो आहे, तैयार रहिजा ऐं हुते वधीक खिल न करजा। ऐं किथे वधीक खिलंदी आहियां मम्मी। ठीक आहे, कोन खिलंदसि मम्मी। कुंवार सुंदरी हेॾा। हाँ ॿुधायो, छो पा डिस्टर्ब करो मूंखे? पुट शाम जो वञण जो है न लाडन में, त तैयार रहिजा पुट। घर जा कम भी करे वञणा पवंदा। हाणे मां कंदसि घर जा कम? न पुट, मां करे संदीस घर जा कम। मां तू बस तैयार थी हली अचां शाम जो। ठीक है। पप्पूअ जी कुंवार हेॾा अच। जी मम्मी दी। ॿुध कुंवार, तव्हांखे अॼु शाम जो वञणो आहे लाडन में, पर तूं ध्यानु रखजां कि तोखे कुछ भी ॻाल्हाइणो कोन्हे। कंहिंखे ख़बर न पवणी खपे कि तूं तोतड़ी आहीं। कमला आहे न ॾाढी चुगली खोर थी, उनखे पतो पियो न त सॼे शहर में ॻाल्हि फैलाइजी वेंदी कि तूं तोतली आहीं। ठीक आहे मम्मी दी, मां तोन ॻाल्हाईंदसि। आई होप तव्हांखे हिते ताईं जी कहानी सुठी लगी हूंदी। सरप्राइज़ इहो है कि अॻियां जी कहानी पार्ट 2 में ईंदी। ही पार्ट 1 है। अगर तव्हांखे असांजो ही पार्ट 1 वणियो आहे त लाल कलर वारे सब्सक्राइब जे बटन खे दबायो। अगले संडे इन जो पार्ट 2 रिलीज़ थियण वारो है। प्लीज़ सब्सक्राइब करे असांखे सपोर्ट कजो। जय झूलेलाल।